श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय
श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय
श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्णाय नमो नमः श्रीकृष्ण
श्रीकृष्णाय